तूफानी लाल यादव आज हरिओम स्टूडियो बक्सर में अपने बिरहा सम्राट ओम प्रकाश यादव गुरुजी के स्टूडियो में बानी जा रिकॉर्डिस्ट करते हैं, हमनी के रिकॉर्डिंग करते हैं। राजू लहरी भैया राइटर बानी हमनी के अभय सम्राट जी भैया। यह गाना के माध्यम से ओम प्रकाश गुरुजी के पूरा मंडली बा टीम बा बहुत बहुत प्यारा आशीर्वाद मिला था। हमनी के गाना के माध्यम से ई बतावल चाहते हैं कि भोजपुरी में केहू कह देता मास्टर भैया, केहू कह देता कि भोजपुरी में ही गंदा गाना है, ई बाउर गाना है, नीक ना है। वही बदे ई गाना गावत है जा भैया कि ये गाना के सुनी जा, अंत तक सुनी जा। तूफानी म्यूजिक वर्ल्ड पे गाना आई, पूरा गाना सुनला के बाद भैया कमेंट में लिख के बताई कि ये गाना का अर्थ का अपने के भेजा में घुसल का समझ में आवत है। ई नीके नीके भैया बतावे को हुई, बड़ी शालीनता से हम कहल चाहते हैं। कवि के कल्पना बा भैया, केहू के छोट बाटे केहू के लामा, अब जाए वाला सब करता डरामा। केहू के छोट बाटे केहू के लामा, अब जाए वाला सब करता डरामा। हर की माया में मनवा अटकल बा। मेन पॉइंट भैया कवि के ये है यार, मेन पॉइंट हम में है भोजपुरी के, वैसे गाना के मेन पॉइंट है। एगो लटकल बा एगो सटकल बा, एगो लटकल बा एगो सटकल बा, एही में दुनिया भटकल बा। एगो लटकल बा एगो सटकल बा, एही में दुनिया भटकल बा। भैया आगे कवि के कल्पना हो भैया, गोलक के पंजिए लोग गोलक के पामरे, गोले गोले तू गो देखा भे पर सहाबरे। गोला के पामरे, गोले गोले तू को देखा भे पर सावरे। हज की खुला नजारा पटकल बहा। मेन पॉइंट में ही हम में ही भोजपुरी के में ही ऐसे गाना के में ही यही जबा। एगो लटकल बा एगो सटकल बा, एगो लटकल बा एगो सटकल बा, एही में दुनिया भटकल बा। एगो लटकल बा एगो सटकल बा, एही में दुनिया भटकल बा।
भैया कवि के आगे भाव लागल। हर के ऊपर वाला दुनिया बनावले का मालक सभे लोग पड़ल बा चौकर में मालक बनवले का मालक विधना गजब रचा दुनिया भैया। ऊपर वाला दुनिया बनवले का मालक सभे लोग पड़ल बा चक्कर में मालक हज की केहू केहू खाली छटकल बा भैया ये माया के नगरी में केहू केहू ये माया से परे है, समझे वाली बात है। नहीं तो सब ये माया के नगरी में आकर झुराइल बा, सब कोनो न कोनो रोल में लागल बा। एक्का दूका लोग लागल हमें जौना के बदौलत इस सृष्टि चलत है भैया। हज की खुला नजारा पटकल बा